ಶ್ರುತಿಸ್ಮೃತಿ ಪುರಾಣಾನಾಂ ಆಲಯಂ ಕರುಣಾಲಯಂ ನಮಾಮಿ ಭಗವತ್ಪಾದ ಶಂಕರಂ ಲೋಕಶಂಕರಂ. ಅಪಾರ ಕರುಣಾ ಸಿಂಧುಂ ಜ್ಞಾನದಂ ಶಾಂತರೂಪಿಣಂ ಶ್ರೀಚಂದ್ರಶೇಖರ ಗುರುಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಮುದಾನ್ವಹಂ. श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम्. तोके हितेतनाय उर्वरा सुसूरो दृशीके वृषाणश्च पौंस्ये. इन्द्रानो अत्र वरुणास्यातामवोभिर्दस्मापरीतज्ञायाम्. युवामिध्रवासे पूर्व्याय परिप्रभूति गविषस्वापी. वृणीमहे सख्याय प्रियाय शूरामम् हिष्ठापितरे एव शम्भो. तावान्धियो वासे वाजयन्ती राजिन्न जग्मुर्युवयोः सूदानो. श्रियेन गाव उपसोमामस्थुरिन्द्रम् गिरो वरुणम् मे मनीषाः. इमा इन्द्रम् वरुणम् मे मनीषा अग्मन्नुपद्रवीणमिच्छमानाः. उपेमस्थुर्जोष्टारा इव वस्वो रग्भीरीव श्रवासो भिक्षामाणाः. अश्यस्यात्मनारथ्यस्य पुष्टेर्नित्यस्य राजः पतायस्यामा. ताचक्राणा ऊतिभिर्नव्यासीभिरस्मत्रारायो नियुधस्वचन्ताम्. आनो बृहन्ता बृहतीभिरूति इन्द्रायातम् वारुणवाजासातौ. यद्यद्यवः पृतानासु प्रक्रीडान् तस्यावांस्यामसनितारा आदेः. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. हरिः ओम्.